ઋષભ રેડિયો, જેમાં છે જૈન ધાર્મિક ગીતોનો અનમોલ ખજાનો, એ પણ એડ્સ ફ્રી. તો આજે જ વસાવો અને સ્વજનોને ભેટ આપો. સ્મરણ 6. શ્રી અજીત શાંતિ સ્તવ. શ્રી શત્રુંજય ગિરિરાજ ઉપર મહર્ષિ નંદિશેણ મુનિ ભવ્ય જિનાલયોના દર્શન કરતાં કરતાં એવી એક જગ્યાએ પહોંચે છે જ્યાં એક તરફ શ્રી અજીતનાથ પ્રભુ અને બીજી તરફ શ્રી શાંતિનાથ પ્રભુના દર્શન થાય છે. આ જગ્યાએ તેમના ભક્તિસભર હૃદયમાંથી અનુપમ એવી કાવ્યકૃતિનું સર્જન થાય છે અને તે જ શ્રી અજીત શાંતિ સ્તવ. અજિઅમ જિઅ સૌવભયમ સંતિમ ચ પસંત સૌવગય પાવમ જય ગુરુ સંતિ ગુણ કરે દોવી જીણવરે પણિવયામી ગાહા વવગય મંગુલ ભાવે તેહમ વિઉલ તવ નિમ્મલ સહાવે નિર્વમ મહપ્પ ભાવે થોસામી સુદિઠ્ઠ સભાવે ગાહા સૌવ દુઃખપ સંતીર્ણમ સૌવ પાવપ સંતીર્ણમ સયા અજિય સંતીર્ણમ નમો અજિ અસંતીર્ણમ સિલોગો અજિ અજ્ણ સુહપવત્તણમ તવ પુરીસુત્તમ નામ કીર્તનમ તહયધીમ મયી પવત્તણમ તવયજિણુત્તમ સંતિ કીર્તનમ માગહિયા કીરી આવિહિ સંચીયકમ કિલેસવિ મુખયરમ અજિયમ નીચિયમ ચ ગુણેહિમ મહામુનિ સિદ્ધિગયમ અજિ અસય સંતિ મહામુનિનો વિયસંતિ કરમ સયયમ મમ નિવૂય કારણયમ ચ નમં સણયમ આલિંગણયમ પુરીસાજય દુઃખવારણમ જય વિમગ્ગઃ સુખકારણમ અજિયમ સંતિમ ચ ભાવઓ અભયકરે શરણમ પવજ્જહામાગહિયા અરૈરૈતિમિરવિરહિય મુવરય જરમરણમ સુર અસુર ગરુલ ભુયગ વૈપયય પણિવૈયમ અજિય મહમવિય સુનય નયન્યુણ મભયકરમ શરણ મુવસરિય ભુવિ દિવિજ મહિયમ સયયમુવર્ણમે સંગયયમ તંચ જીણુત્તમુત્તમ નિત્તમ સત્તધરમ અજ્જવ મદ્દવ ખંતિ વિમુક્તિ સમાહિનિહિમ સંતિકરમ પણમામિદમુત્તમ તીર્થયરમ સંતિ મુનિ મમ સંતિ સમાહિવરમ દિસૌ સોવાણયમ સાવત્થિ પૂર્વપત્થિ વંચ વરહત્થિ મથ્થય પસત્થ વિચ્છિન્ન સાંથિયમ થિરસરિચ્છ વચ્છમ મયગલલીલાયમાણ વરગંધ હત્થિ પત્થાણ પથ્યમ સંથવારિહમ હત્થિ હત્થ બાહુમ ધંતકણગરુઅગ નિર્વહય પિંજરમ પવરલક્ષણો વચિય સોમચારુરુવમ સુઈસુહમણાભિરામ પરમરમણેજ વરદેવ દુંદુહી નીનાય મહુરયરસુહગિરમ વેઢો અજિયમ જિયારિગણમ જિય સૌવભયમ ભવો હરિયુમ પણમામિ અહં પયો પાવમ પસમેયુ મે ભયવમ રાસાલુદ્ધો કુરુજણવયહત્થિણા ઉર્નરિસરો પડમમ તવો મહાચક્કવટ્ટિ ભોય મહપ્પ ભાવો જો બાવત્તરી પુરવર
सहस्र वरनगर निगम जणवयवै 32 वर सहस्राणुयाय मग्गो 14 वररयण नवमहानिः 64 सहस्र पवर जुवैण सुंदर वै चुलसी हयगय रहसय सहस्र सामी छन्न वै गाम कोडि सामी आसी जो भार हम्मी भयवं वेढ तम संतिम संतिकरं संतीर्णं सौवभया संतिम थुणामि जीर्णं संतिम विहेउ मे रासानंदी अयम् ईखागविदेह नरिसर नरवसहा मुनिवसहा नवसारयससि सकलाणा विगयतमा विहुवरया अजि उत्तम ते गुणे हिमहामुनि अमिय बला विउलकुला पणमामि ते भव भयमूरण जग शरणा मम शरणं चित्तलेहा देवदान विंद चंद सूरवंद हठ तुठ जिठ परमा लठ रूप धंत रूप पट्ट सेय शुद्ध निध धवल दंत पंति संति सत्ति कित्ति मुत्ति जुत्ति गुत्ति पवरा दिद्दतेय वंद धेय सौवलो भावि अप भावणे आ पैसमे समाहिं नारायो विमलससी कलाई रे असोमं वितिमिर सूर कराई रे अतेयं तियस वै गणाई रे अरूपं धरणीधर पवराई रे असारं कुसुमलया सत्ते असया अजिअं सारी रे अबले अजिअं तव संजमे अजिअं एस थुणामि जिणं अजिअं भुवग परिरिङ्गियं सोम गुणे हिं पावैनतं नवसरयससि ते अगुणे हिं पावैनतं नवसरय रवि रुवगुणे हिं पावैनतं ति असगणवै सारगुणे हिं पावैनतं धरणीधर वै खिज्जि अयं तिथवर पवतयं तमरय रहियं धीरजणथु अच्छिअं चुवकलिकलुसं सन्ति सुहपवतयं तिगरणपय ओ सन्ति महं महामुनि शरणमुवणमे ललि अयं वीण ओणय सिररै अंजलि ऋषिगण सन्धु अंथिमि अं विबुहाहि वधण वै नरवै थुअमहि अच्छि अं बहुसो ऐरुगय सरय दिवायर समहि असप्पभं तवसा गयणं गणवियरण समुईय चारण वन्दी अं शिरसा किसलयमाला असुरगरुल परिवन्द्यं किन्नरोरगनमंसियं देवकोडि सयसन्धुअं समणसंग परिवन्द्यं सुमोहम् अभयम् अणहम् अरयम् अरुयम् अजियम् अजियम् पय ओपणमे विज्जुविलसियम् आगयावर विमाण दिव्यकणग रहतुरय पहकर सयेहिं हुलियं ससंभमो अरणखुबिय लुलियचलकुण्डलं गय तिर्डसोहन्तमौलिमाला वेढ जंसूरसंघा सासुरसंघा वेरविभूता भक्ति सुजूता आयर भूसिया संभम पिंडिया सुठु सुविंहिता
सव बलोघा उत्तम कंचन रयण परुविया भासुर भूषण भासुरी अंगा गायस मोणय भक्तिवसागय पंजलि पेसिय शीस प्रणामा रयणमाला वंदि ऊणतो जिणं तिगुणमेवया पुणोपयाहिणं पणमि ऊणया जिणं सुरासुरा पमुइ आस भवणायिं तो गया खित्तयं तं महामुनिमहं पिपञ्जलि रागदोष भय मोहवज्जियं देवदानव नरिन्दवन्दिअं सन्तिमुत्तमं महात्मं न मे खित्तयम् अम्बरं तरवि आरणि आहिं ललि अहंसवहु गामिणि आहिं पीण सुणि थणसालिनि आहिं सकल कमल दल लोअणि आहिं दीवयं पीण निरंतर थण भर विणमिय गायल आहिं मणिकंचन पसिढिल मेहल सोहिय सोणितडाहिं वर खिंखिणि नेउर सतिलय वलय विभूषणि आहिं रैकर चौर मनोहर सुंदर दंसणि आहिं चित्तखरा देव सुंदरीहिं पाय वंदि आहिं वंदियाय जसते सुविक्रमा कमा अपणोनि डाल एहि मंडणो डणपगार एहिं केहिं वी अवंगतिलय पतलेह नाम एहिं चिल्ल एहिं संगयं गयाहिं भक्ति सन्निविट्ठ वंदना गयाहिं हुन्ति ते वंदि आपुणो पुणो नारायो तमहं जिणचन्दम् अजियं जियमोहं धुयसव्वकिलेशं पयोपणमामि नन्दि अयम् धुववन्दि अयस्सारिसि गणदेव गणेहिं तो देव वहुहिं पयोपणमीयसा जस जगोत्तम सासण आसा भक्तिवसागय पिंडी अयाहिं देववरच्छर साबहुआहिं सुरवररयि गुण पंडी अयाहिं भासुरयं वंश सद्द तंति ताल मेलिए तियुखराभिराम सद्द मीस एक सुई समाणणे अशुद्ध सज्जगी अपाय जाल घंटी आहिं वलय में हलाक लाव नेउराभिराम सद्द मीस एक देवनट्टि आहिं हाव भाव विभ्रम पगार एहिं नच्चि ऊर्ण अंगहार एहिं वंदि आय जसते सुविक्रमा कमा तयन्ति लोय सव्व सत्त सन्ति कारयं पसंत सव्व पावदोष मे सहं नमामि सन्ति मुत्तमं जिणम् नाराय ओ छत चामर पडाग जुव जव मंडिया जयवार मगर तुरय सिरी वछ सूलंछणा दिवस मुद्द मंदर दिसा गय सोहिया सथी अवसहा
चकवारं किया ललि अयम् सहावलट्ठा समप्पयिट्ठा अदोसदुट्ठा गुणेहिं जिट्ठा पसाय सिट्ठा तवेण पुट्ठा सिरिहिं इट्ठा ऋषिहिं जुट्ठा वाणवासिया तेतवेण धुव सव्व पावया सव्वलो अहि अमूल पावया सन्धु आ अजि असन्ति पायया हुन्तु मे शिव सुहाणदायया अपरान्तिका एवं तव बलवियुलं थुवं मये अजि असन्ति जिणजुवलं ववगयकम्मरयमलं गयिं गयं सासयं वियुलं गाः तं बहुगुणपसायं मुखसुहेण परमेण अविसायं नासेव मे विसायं गुण ओ अपरिसाविय पसायं गाः तं मो ए ओ अनन्दिं पावे ओ अनन्दिसेणमभिनन्दिं परिसाविय सुहनन्दिं मम यदि स उसञ्जमे नन्दिं गाः पक्षी अचौमासी अ संवत्सरीये अवस्सभणि औवो सो औवो सौवेहिम् उवसग्ग निवारणो एसो जो पड़ई जो अनिसुणई उब ओ कालं पि अजि असन्ति थयं नहु हुन्ति तस्य रोगा पूवोत्पन्ना विनाशन्ति जय इच्छः परमपयम् अहवाकित्तिं सुवित्थडं भुवने ताते लुक्कुद्धरणे जिणवयणे आयरं कुणः